उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष के पद म दोबारा किरण सिंहदेव ला चुने गिस हावे। ये मौका म मुख्यमंत्री अउ पार्टी के प्रदेश प्रभारी समेत जम्मो पदाधिकारी मन रहिन हावे मौजूद। छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष के रूप में किरण सिंह देव के नाम एक बार फिर से निर्वाचित घोषित करे गे हे। भाजपा के राष्ट्रीय महामंत्री और प्रदेश अध्यक्ष के चुनाव प्रभारी विनोद तावड़े ह शुक्रवार के कुशाभाऊ ठाकरे परिसर में प्रदेश कार्यालय में आयोजित एक कार्यक्रम में किरण सिंह देव के आगामी अध्यक्ष के कार्यकाल के निर्वाचन पर घोषणा करिन। ये मौका में भाजपा के प्रदेश स्तर के जम्मो पदाधिकारी, राज्य सरकार के मंत्री, सांसद, विधायक और कार्यकर्ता मन ताली के स्वागत करिन। उनकर ये भी कहना रहिस हे कि किरण सिंह देव के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी ला फिलहाल एक साल में काफी अच्छा उपलब्धि हासिल होए हे। एखर सेती उनकर निर्वाचन में कहीं कोई भी दूसरा उम्मीदवार खड़े नहीं होए रहिस हे। ये मौका में मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश प्रभारी नितिन नबीन, पर्यवेक्षक गजेंद्र पटेल, पूर्व राज्यपाल रमेश बैस, उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा समेत भाजपा के वरिष्ठ पदाधिकारी मन किरण सिंह देव ला उनकर नवा कार्यकाल पर बधाई और शुभकामना दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बैंकिंग अधिकारी मन के लीन हावे बैठका अउ किहिन कि सरकार के नगद जमा होने वाला योजना म बैंक के भूमिका हवे बहुत महत्वपूर्ण। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना है कि प्रदेश में बैंकिंग सेवा के विस्तार बर राज्य सरकार ह हर तरह से लगातार प्रयास करत हे। संगे संग कल्याणकारी योजना ला हितग्राही मन तक पहुंचाए में बैंक के भूमिका काफी महत्वपूर्ण हवे। एकरे सेती राज्य स्तरीय बैंकर समिति के बैठक में मुख्यमंत्री ह बैंकिंग अधिकारी मन ला अपन सुविधा बढ़ाए बर जोर दीन हे। मुख्यमंत्री के नेतृत्व में बैंकिंग सेवा के विस्तार बर राज्य सरकार ह लगातार प्रयास करत हे। ग्रामीण क्षेत्र में सुदूर अंचल में बैंकिंग सेवा उपलब्ध कराना सरकार के प्राथमिकता में शामिल हे। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि सुदूर ग्रामीण अंचल में जहां कहीं भी बैंक के कोई शाखा नहीं है, वहां छोटे शाखा जरूर संचालित करे जाए। संगे संग एटीएम के माध्यम से भी ग्रामीण मन ला पैसा निकाले के सुविधा प्रदान करे जाए। ये बैठक में वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि राज्य सरकार अर्थव्यवस्था में सुधार बर बैंकिंग सेवा ला अपन साथ में जोड़ के काम करे बर संकल्पित हवे, काबर कि केंद्र और राज्य सरकार के कतकोन योजना में हितग्राही मन के खाता में सीधा पैसा उनखर नाम से जमा कराए जात हे। अइसन में बैंकिंग सेवा एक महत्वपूर्ण कड़ी के रूप में सरकार के साथ काम करे बर तैयार हे। वित्त मंत्री ह किहिन कि उद्यानिकी, मछली पालन, पशुपालन, धान खरीदी सहित कतकोन योजना में केंद्र सरकार के, राज्य सरकार के पैसा हितग्राही मन के खाता में तुरंत जमा कराए में बैंकिंग सेवा के बहुत महत्वपूर्ण भूमिका हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी नितिन नबीन के कहना हवे कि कांग्रेस के बड़े नेता मन ह आदिवासी नेता कवासी लखमा ला आगू करके शराब घोटाला म अपन फायदा निकालिन हवे। किहिन कि जल्दी ले ही बड़े नेता मन के नाम भी उजागर हो सकत हवे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी नितिन नबीन के कहना है कि कांग्रेस सरकार के पिछला कार्यकाल में शराब घोटाला में पूर्व आबकारी मंत्री कवासी लखमा के गिरफ्तारी जेन होए हे, ओमे असली मोहरा कोई और हे और आदिवासी नेता ला सामने में ला करके फंसाए के प्रयास करे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि मास्टरमाइंड एक घटना में पीछे से ही सब काम करत रहिस हे, लेकिन जोन तरह से ईडी और सीबीआई के जांच चलत हे, ओमे निश्चित रूप से जल्द ही मास्टरमाइंड ला भी गिरफ्तार करे में कहीं कोई देरी नहीं होना चाहिए। ट्राइबल्स के द्वारा अपराध करा दिया गया, मास्टरमाइंड अभी पीछे बैठा है, पर कानून इतना मजबूत है कि उस मास्टरमाइंड को भी पकड़ निकालेगा। और मैं तो कहूँगा कि भूपेश बघेल जी, आपने जिस प्रकार से एक आदिवासी को मोहरा बनाकर यूज किया, कहीं न कहीं दिखता है कि ट्राइबल्स के प्रति आपकी सोच क्या है और आप किस चीज़ के लिए जाने जाते हैं। तो आप भी बचिएगा नहीं। ट्राइबल्स को मोहरा जरूर आपने बनाया है, लेकिन इस अपराध का जो असली जनक है, कानून वहां तक भी पहुंचेगा। 2000 करोड़ का घोटाला तो उसी के समय निकला था ना, और केंद्रीय एजेंसी तो कई बार उनके पास भी रही हैं, विभिन्न राज्य सरकारों में रही हैं। यही भूपेश कहते थे कि डॉक्टर साहब की सरकार जाने के बाद कि हम ये करेंगे, वो करेंगे। 5 साल तो सरकार थी उनकी, क्यों नहीं कुछ कर पाए? उनके पास भी स्थानीय स्तर पर जांच एजेंसियां थी, तो क्यों नहीं कर पाए? क्योंकि तथ्य नहीं थे। और आज तथ्य है, इसलिए आप पे कार्रवाई हो रही है। नितिन नबीन के कहना रहिस हे कि प्रदेश में शराब घोटाला काफी बड़े पैमाना में होय रहिस हे। एमे कतकोन झन प्रभावशाली अधिकारी और मंत्री और राजनेता मन के भूमिका रहिस हे। एखर सेती मामला में ईडी ह बहुत ही धैर्य के साथ में जांच करत हे, ताकि कोई भी बड़े से बड़े आदमी भी यदि अपराध में शामिल हे, तो ओला भी छोड़े ना जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रधानमंत्री ह काली वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले बलौदाबाजार जिला के तकरीबन 6000 ग्रामीण मन ल दिही जमीन के कागजात। कलेक्टर ह आज करिन हवे एकर समीक्षा अउ तैयारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह स्वामित्व योजना के अंतर्गत अधिकार पत्र, अभिलेख पत्र के वितरण शनिवार के वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से करही। एखर बर बलौदाबाजार जिला में तैयारी पूरा कर ले गे हे। जिला के करीबन 5841 मन ला अपन जमीन के मालिकाना हक के कागज एमे प्रदान करे जाही। ए मौका में प्रभारी मंत्री श्याम बिहारी जायसवाल जिला स्तरीय कार्यक्रम में बलौदाबाजार म शामिल होही। कलेक्टर ह जिला ऑडिटोरियम में तैयारी के समीक्षा करिन। ए संबंध में बताया गे हे कि कार्यक्रम के ऑनलाइन प्रसारण एलईडी टीवी के माध्यम से करे जाही। जिला ऑडिटोरियम में शनिवार के होने वाला एक कार्यक्रम में प्रभारी मंत्री श्याम बिहारी जायसवाल मुख्य अतिथि के रूप में मौजूद रही। एकर बर कलेक्टर दीपक सोनी ह आज जिला ऑडिटोरियम में तैयारी के जायजा लीन और अधिकारी मन ला सभी काम समय रहते पूरा करे के निर्देश भी जारी करे हैं। बलौदाबाजार जिला के अंतर्गत कसडोल तहसील के चार गांव के 657, टुंडरा तहसील के दो गांव के 284 ग्रामीण और पलारी के नौ गांव के 813 ग्रामीण मन के संगे संग लवन, सुहेला, सिमगा, भाटापारा समेत आसपास के गांव के भी कतकोन हितग्राही मन ला उनकर जमीन के अभिलेख प्रदान करे जाही। ये योजना के पीछे उद्देश्य बताए गए हे कि स्वामित्व योजना केंद्र सरकार के महत्वपूर्ण योजना हे, जेकर उद्देश्य ग्रामीण क्षेत्र में आबादी वाले जमीन के रिकॉर्ड तैयार करना हे। संगे संग जमीन के स्वामी मन ला जमीन के मालिकाना अधिकार पत्र भी देना हे, ताकि उनका रिकॉर्ड में नाम सुनिश्चित करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म कारोबारी संजय अग्रवाल अउ बजरंग अग्रवाल के ठिकाना म इनकम टैक्स के अधिकारी मन ह करिन हावे छापा के कार्रवाई। 10 ले ज्यादा झन अधिकारी मन ह टीम बना के ओकर घर अउ ऑफिस म कागजात ल लीन हावे अपन काबिज म। राजधानी रायपुर के बड़े ठेकेदार संजय अग्रवाल और बजरंग अग्रवाल के ठिकाना में IT income tax के अधिकारी मन के छापा के कार्रवाई करे गे हे। रायगढ़ और रायपुर के घर में भी इनकर जांच करे जात हे। अधिकारी मन डहार ले ऐसे पता चले हे कि इनकर के खिलाफ आयकर चोरी के कतकोन मामला रहिस हे। इस शिकायत के आधार में ही आज छापा के कार्रवाई करे गिस हे। राजधानी में आयकर विभाग के अधिकारी मन के कार्रवाई ला अंजाम दे के बाद निर्माण कंपनी और रेलवे ठेकेदार के ठिकाना में भी दबिश दे गिस। जानकारी के मुताबिक राधेश्याम अग्रवाल आरएसए इंफ्रा कंपनी के मालिक संजय अग्रवाल के अवंती विहार स्थित घर और ऑफिस में भी छापा मारे गिस। संगे संग उनकर भाई रेलवे ठेकेदार बजरंग अग्रवाल के अवंती विहार स्थित घर और ऑफिस में भी IT के टीम ह दबिश दे हे। बताया जात हे कि छापामार टीम में IT के 10 से ज्यादा अधिकारी मन रहिन हे, जेमन मन अभी फिलहाल वहां जब्त करे गे दस्तावेज के जांच पड़ताल करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह नगर निगम, रोजगार कार्यालय अउ जिला अस्पताल के करिन हवे अचानक निरीक्षण। हाजिरी रजिस्टर के घलो करिन हवे जांच। रायपुर के कलेक्टर गौरव सिंह ह आज जिला महिला बाल विकास कार्यालय, रोजगार कार्यालय, नगर निगम और जिला अस्पताल पंडरी के निरीक्षण करिन। वहां कर्मचारी मन के उपस्थिति रजिस्टर के भी जांच करिन। ये मौका में अनुपस्थित कर्मचारी मन के बारे में जानकारी हासिल करे के बाद बिना कोई पूर्व सूचना के गैर हाजिर रहने वाला कर्मचारी मन के खिलाफ कार्रवाई के निर्देश भी जारी करिन। नगर निगम के प्रशासक और कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह नगर निगम कार्यालय में भी जाके निरीक्षण करिन। ओकर बाद डाटा सेंटर में जाके निष्ठा ऐप से ऑनलाइन उपस्थिति के जानकारी लीन और कर्मचारी मन ला निर्देश दिन हे कि जब कहीं कोई आवश्यक कार्य से छुट्टी देना रहे तो ओकर पहले से अनुमति जरूर लिया जाए। ओकर जानकारी निष्ठा ऐप में भी दर्ज करे जाए। हर कर्मचारी ला 10 बजे कार्यालय में उपस्थित रहना है और 5:30 बजे तक कार्यालय में उपस्थित रहना है और जो भी कोई सामान्य व्यक्ति कार्यालय में अपन समस्या के समाधान बर आथे, ओकर से सहानुभूतिपूर्वक ढंग से बातचीत करके ओकर समस्या के जल्द समाधान बर भी प्रयास करना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायगढ़ जिला के बुगुल सरिया गांव म जंगली हाथी मन ह धान खरीदी केंद्र म करिन हवे उत्पात। ग्रामीण मन म दहशत के माहौल देखे जात हे। रायगढ़ जिला के वन क्षेत्र में जंगली हाथी मन के भटक के वन ग्राम क्षेत्र में आए से वहां के रहने वाला मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। पगुरसिया गांव में धान खरीदी केंद्र में हाथी मन के हमला से वहां काफी धान के नुकसान हुए हे। कहे जात हे कि हाथी मन अपन साथ में दो बोरा धान ला भी सूंड में भर के ले गिन हे। दहशत से गांव वाले लोग मन काफी देर तक तमाशा देखत रह गिन। 10 दिन के भीतर में दूसर घांव ऐसे हो हे, जब धान खरीदी केंद्र में जंगली हाथी मन पहुंच के उत्पात मचाइन हे। ये घटना के जानकारी वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल भी दे दे गे हे। देर रात की घटना होए के सेती यहाँ निगरानी करना भी संभव नहीं रहिस हे। एखर बाद रायगढ़ वन क्षेत्र के अधिकारी कर्मचारी मन लगातार भटके हुए हाथी मन ऊपर निगरानी रखत हें। संगे संग ग्रामीण मन ला सावधानी बर निर्देश दे गे हे कि ओमन ला जंगल के क्षेत्र में जाए से बचना चाही और धान खरीदी केंद्र की भी सुरक्षा बढ़ाना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा ब्लॉक के भेरवाडीह आत्मानंद स्कूल म लगिस हावे आनंद मेला। पढ़इया लइका मन ह किसम किसम के पकवान बना के लगाइन हावे स्टॉल। खरोरा स्थित पूर्व माध्यमिक विद्यालय भरुवाडीह कला में आनंद मेला के आयोजन करे गिस। स्कूल प्रांगण में तरह तरह के पकवान से विद्यार्थी और यहाँ के शिक्षक मन ला काफी आनंद उठाए के मौका मिलिस हे। आनंद मेला के उद्घाटन छत्तीसगढ़ महतारी और माँ सरस्वती के प्रतिमा के पूजा अर्चना के साथ में शाला विकास समिति के अध्यक्ष भगत राम निषाद ह करिन। एमे पहली से आठवीं तक के बच्चा मन के कुल 38 स्टॉल लगाए गे रहिस हे, जेमे इडली, भेल, चना, डोसा, गुलगुल भजिया, बड़ा पूड़ी, आलू चाप, गुपचुप, एग रोल, सेव बूंदी, जलेबी, रसगुल्ला, बालूशाही जैसे अलग-अलग पकवान के स्टॉल लगाए गे रहिस हे। मुख्य अतिथि के रूप में विकासखंड शिक्षा अधिकारी एल.के. जाहिरे ह बच्चा मन के उत्साहवर्धन करे बर विशेष रूप से मौजूद रहिन। उहें आनंद मेला में कार्यक्रम के अध्यक्षता प्रधान अध्यापक दिनेश कुमार वर्मा ह किहिन। लगातार विगत 2015 से ये आनंद मेला का कार्यक्रम होता है, भव्य आनंद मेला। और इसका उद्देश्य यही है कि बच्चे व्यवसाय के प्रति उसका रुझान जाए, आपस में मिलजुल करके काम करें और सभी बच्चे जो है आपस में एक सहयोग की भावना से यहाँ काम करते हैं। इससे एक सहयोग की भावना का विकास होता है, उसमें एक ज़बरदस्त एक अनुशासन की भावना का विकास होता है और बच्चे रोज़गार के प्रति आकर्षित होते हैं, ताकि भविष्य में बच्चे कभी बेरोज़गार नहीं रहेंगे। इसको ध्यान में रखते हुए यहाँ एक आनंद मेला का एक आयोजन करते हैं, जहाँ आसपास के गांव के लोग, गांव के बच्चे भी यहाँ आनंद मेला का लुत्फ़ उठाने आते हैं और आनंद मंगल या आनंद मेला का कार्यक्रम यहाँ संपन्न होता है। उनकर कहना रहिस हे कि पढ़ाई लिखाई के साथ में ऐसे सांस्कृतिक आयोजन से बच्चा मन ला अपन प्रदेश के संस्कृति, परंपरा, पकवान, व्यंजन के बारे में भी जानकारी प्राप्त होथे, संगे संग ओमन के स्कूल के प्रति भी उत्साह बढ़थे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।